ससुरी लागत कि जान लेके छोड़ी। बेटी लक्ष्मी बेटी लक्ष्मी आओ तेरे बाबूजी। हम आ गए बाबूजी। कौन है? क्या कहा तने? आज बड़ी देर कोई कहलू है लक्ष्मी। बाबूजी छुट्टिए बड़ी देर से भइला, यही से आए में लेट हो गया। बाबूजी ठीक तो बड़ा ना? हम तो ठीक बानी बेटी। आओ अब भीड़ी बैठो। कहीं बाबूजी हमरा से क्या कहना चाहते हैं? भगवान आज तू कितना निर्दयी बन गया। हाय मासूम तहार का बिगड़ले आज एक से एगो बाप के संग छोड़ा रहल बाबा। नंदनी बबुआ के ले लो। लक्ष्मी बेटी लागत कि अब हम ना बचम। ऐसा काहे कहते हैं बाबूजी? रौरा के कुछ ना हो बाबूजी। अगर रौरा कुछ हो जाए तो हम कैसे रहो? बेटी तहरा जिंदगी में लागत कि दुख लिखल बा। बेटी बेटी आज तरह के हम सच्चाई बतलावल चाहतनी। हम तोरा से आज वो छिपा के रखले बनी। बात बतावत नहीं बेटी। कैसा सच्चाई बाबूजी? बेटी तहार असली बाबूजी रहनी तो हम तो तारा के पोस्टले पड़ले बनी। रौरा क्या कहते हैं बाबूजी? हम सच कहते हैं बेटी। मैं तारा के जन्म देके मर गई। तहार बाबूजी एगो सेठ हवन। उस तारा के देखल ना चाहलन बेटी। उस तो एगो दोस्तरों शादी कर ले बावन। उनको एगो लड़का बा। तब बाबूजी के ना बाबूजी बाबूजी ना बाबूजी ना, हमारा को छोड़ के तू कहाँ जा सकल बाबूजी? बाबूजी बाबूजी
दिहला सगा बाप से भी बढ़ के दुलार, माई के ममता मिलल छछनत बचपन के, जिंदगी में आई गइल हमरा बहार, हमरा के सांस दिहला जिए के आस दिहला, नाही तो रहे मोर जियल दुश्वार, हमरा के सांस दिहला जिए के आस दिहला। जिनका के जन्मौला उता दुख दे गइलन आज बेजोड़, धन के खातिर बेटा और लाश लवारिस गइलन छोड़, कैला तू विश्वास तकायम बाबूजी विश्वास रही, हम है वारिस लाश के और लावारिस ना लाश रही, अपना सपनवा का वारिस बना के गइला, करब हमरा और हर सपना साकार, हमके फुटपाथ से तू गोद में बिठावला, उहे भार कर जाब उतारब हम तोहार, देवता जस रहबा हमरा दिलवा के मंदिर में, पूजा करब जब ले चली ससिया हमार, तोहरा चिता में आज अगिया लगा के सुना, सुख मिली हमके और हुई जब उद्धार, तोहरा चिता में आज अगिया लगा के सुना। अरे बहिन तू काहे रहो तड़ू भाई बाबा के का भइल बा? हमार बाबूजी ये दुनिया के छोड़ के चल गए भैया। अरे चुप रहो बहिन, सबूर से काम लो। ए दुनिया में जे भी आई बा एक दिन ओकरा कहियो जाए के पड़ेला, वो चाहे घर नहीं रहे चाहे महल में रहे, ओकरा कहियो न कहियो न जाए के पड़ेला। भैया जीवन ना को पतवार वो ना भला कैसे चली, बीच में ना डूबी हो जाई। बहिन घड़ी में धीरे से समय लो, संकट के कभी धीरे रखल जाला, दुख से कभी इंसान के घबराए के ना चाहिए। भैया तू कितना महान बाड़ा, तू कहाँ से आया भैया? नाम का भैया? हमार नाम प्रदीप है, हम करोड़ी मर के लड़का हानि। अरे इटा बर्बाद क्यों आई के फोटो हो, इटा हरे के कैसे आई था? ऐसे मत कहो भैया,
ये तोर भड़की भाई के ना ये हमारा माई के फोटो जो हमारा नियन औलाद के जन्म देके औलाद के मुंह ना देख पाओली ना बहन हम झूठ बोलते नहीं कि तू ई तस्वीर हमारा घरे टांगल बा और नहीं के विश्वास तो चल के देख लो। ऐसा ना भागी तू फोटो बलराज मॉल में कैसे टंगा सकेला भैया बहन पहले बाबा के संस्कार कर लिया जाओ फिर हम तारा के अपना संगे घर लिया छुटानी तब पता चली हमारे बड़ की तस्वीर है कि तस्वीर है।